जय धर्मेस। इन्ना नमा गे कुँड़ुख़र गे ध्यान चिअना की जरूरत रई कि निंग्है एकअम भी उमर मंजा और कुछ न कुछ किताब गने संगे नना, कुछ न कुछ पढ़ा। अपना एड़पा गही माहौल बढ़िया नना गे, अपना एड़पा गही जो माहौल रई, अदिन दव नना गे, निंगा और एंगा गे किताब पढ़ना चाहिए। ये मला कि कुत्तिया होले काम धंधा ननर की बरचकत और कीझर ओन्दरकत और एड़पन होना लगदत, बहरी होना लगदत। तो अन्नेम नम्है ख़द्दर हूँ सिखनर, अन्नेम नम्है एड़पा गही भी माहौल तैयार मनी और अन्नेम धीरे धीरे ख़द्दर हूँ सिखरआ हेलरनर। से ले एन बआ चाहोन कि नीन एड़पा नू बरदय काम गुट्ठी ननर की तो पैरी या पुतबारी थोड़ा थोड़ा बल्ला दे अन्नु हूँ एड़पा गही माहौल कमआ गे कुछ न कुछ बढ़िया बढ़िया दव दव किताब गुट्ठिन पढ़आ, अच्छा अच्छा चीज पढ़आ। और जब एन इसन बआ चाहोन कि नाम पेपर गुट्ठी पढ़दत, आ पेपर गुट्ठी नू बहुत अच्छा अच्छा चीज मा चिच्चका रई, इसलिए पेपर गुट्ठी हूँ कम से कम पढ़आ, जितना थोड़ा बहुत जानकारी उइना अन्ने चीजन हूँ पढ़आ और बेकार गही चीजन अम्बा पढ़आ। इधर की पेपर नू नेदन गा अइय्या बिल्कुल ही लड़ाई झगड़ा और चोरी चपाटी या गलत जो संदेश कालो, ये माइंड नू ओक्को गलत चीज अन्ने चीज नू ज्यादा चिअनर और अन्ने चीज नू आलर बग्गम एरा बेद्दनर, से ले अन्ने हिसाब से आर तेंगनर। लेकिन अपना अपना जो मन रई, इदिन मन और शुद्ध नना गे और पवित्र उइया गे नमा गे दव दव किताब गुट्ठिन पढ़ना चाही, दव दव नमा गे लिखना चाही, लिखोत गुट्ठी और अच्छा माहौल कमओत एड़पा तो नम्है एड़पा अच्छा माहौल मनो। निंग्है चाहे एकअम भी उमर मंजा केरा, नम्है गलती इन्द्र मनी कि नाम कुछ उमर मनी काली, स्कूल गुट्ठी अम्बरी काली, कॉलेज गुट्ठी अम्बरी काली, अदिक बाद में पढ़ाई लिखाई नाम अम्बदत चिअदत। नन्ना आलारिन एन एरदन, खासकर जैन धर्म ता आलारिन एरदन, आर हमेशा पच्चना गूटी आर हमेशा पढ़नुम रअनर, लिखनुम रअनर, और तंग्है जो सोच रई, तंग्है जो विचार रई, तंग्है जो ज्ञान रई, अदिन मइय्याँ परदनुम रअनर। से ले एन कुँड़ुख़ भइयोरिन हूँ बआ चाहोन कि बेकार गही जो पैरी पुतबारी नम्है जो समय बछरी अदिन अम्बा बर्बाद नन्ना, खासकर पुतबारी जब नाम काम नन्ना के बरदत, खड़दत, आ समय नू भी नाम कुछ शरबत गुट्ठी ओना, कुछ ठंडा गुट्ठी ओना, नींबू अम्मे गुट्ठी ओना, और ओंडका के बाद नू चाय गुट्ठी ओना, बिस्कुट गुट्ठी मोख़ा, मिक्सचर गुट्ठी मोख़ा, पहें अरखी हेद्दे काना की कोशिश अम्बा नना। दव लेखा अपना समयन और अपना एड़पन ठीक नना गे, बढ़िया माहौल कमआ गे, एकअम भी उमर मंजा कुछ न कुछ जरूर पढ़ा। पढ़ाई दिम नमन मइय्याँ परदो और पढ़ाई की जब एड़पन माहौल बनी तो होरमा आलर गे अच्छा मनते काली, होरमर अपने आप पढ़ना शुरू नन्नर चिअनर। मला निंगा गे पढ़ा भैरो, पढ़ा ख़द्दर, पढ़ा बाबू, पढ़ा मइय्याँ, एन्ने हमेशा बअना पड़रई। नीन आरिन गा बअनुम रअदत कि पढ़ा बअर की, और निंग्है और एंग्है हरकत अगर पढ़ना लिखना की मल्ला और नाम किताब गुट्ठी मल एरदत तो नम्है ख़द्दर हूँ अन्नेम सिखरो। से ले होरमा कुँड़ुख़ भइयोरिन बआ चाहोन का एकअम भी उमर मंजा जरूर पढ़ा। एन इवंदम बअर की एंग्है कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।